हमार गाना अंतरिक्षों में बजता। ओ जिगिया दोसर के हो नेखे सुन ले, के आदमी सुन ले बा। ऊ के बा ओ पेट्रोल डालना के बाद अंतरिक्ष में मिले ले। तोरा खाती तीन थान गहना तो बस अब बताओ लो तर लो जिता दिले रहता तो मैं ही जिनु रहती। लेकिन अच्छा भाई, अच्छा भाई, हम आजाद आदमी हैं। हमारा जिंदगी में हम चाहिए जे भगवान हमके इतना कुछ दे दे, कम से कम हम लोग के मदद करत रहे। प्रयास हमेशा से रहला, बट कौनो बात ना, वो एगो समय रहे, वो बीत गई। हम 3 महीना छपरा ना नहीं जानत रखा है, हम चुनाव से निकलिए ना पाओतनी। यही से 3 महीना 4 महीना एकदम खाली अपना काम में लाग रहे कि ना गाना बजाना शूटिंग ये करब, ताकि वो हैंगओवर से थोड़ा दूर हो जाए। वो बीत गइल बा, वोट चोरी भइल बा कि डकैती भइल बा, ऐसे कोनो मतलब नहीं है। जे जीतल बा ओकरा के बधाई देवे के बा हमनी के, और प्रयास करे के बा कि हमनी के विधायिका छोटी कुमारी जी कम से कम छपरा के बेहतर खातिर जितना बढ़िया हो सके वहाँ के कार्य करी। अगर हम जीता रहते तो हमारी जिम्मेदारी रही, लेकिन वहाँ के जीतल बनी। हमारा तरफ से शुभकामना बा वो बहन के कि रुआ छपरा के जितना बेहतर हो सके रुआ बनाई। हमने से जहाँ भी सपोर्ट आज भी रुआ चाहे, खेसरिया के जहाँ जरूरत पड़ी अपना छपरा के विकास खातिर खेसरिया हमेशा खड़ा रहे। छपरा के बेहतर बनावे खातिर हमके विधायक बनना के जरूरत नहीं थी, हम स्टार बन के भी रुआ सबके मदद कर सकतनी और अपना छपरा के बेहतर बना सकतनी। लेकिन आप सबके दिल में हमरा प्रति हमेशा से सम्मान और एगो दुलार अपना भाई खातिर, अपना बेटा खातिर बा। वो प्यार के हमेशा कोशिश करे ले हम रुआ सबके दिल में हमेशा बसा रही और वह सब खातिर बेहतर सोचत रही बिना। और अभी हम आओ तनी अंकुश राजा जी 11 गो गरीब लड़की सन के बियाह करौले, तो ओही जी हम हो गए रे हां, और जी शाये में तनी हमके लेट हो गइल हां, न तो हम बहुत पहले आई रहती है। इसलिए शादी में कोनो हम न्योता करे ना, बल्कि हमरा अपना खुद ही छोट भाई के बियाह आए। परिवार में सिर्फ हम पैदा नहीं की भाई, ए जिगिया के जितना लोग बा छपरा के, चाहे हमारे मुन्ना भैया हो खस, चाहे बुलबुल भैया हो खस, चाहे हम उपेंद्र भैया हो खस, चाहे हमारे मंत्री जी के परिवार होखे, चाहे राम बाबू चाचा हो खस, चाहे जितना भी लोग हमारा खातिर प्यार और आशीर्वाद लुटौले बा, ओकरा के प्रयास करब कि जीवन में हम हमेशा एगो छोट अनुज बन के रह सबके सेवा करी और इस सेवा में हमेशा रही। हो ला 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 कि जय गणेश रे सोकाना भीतर जाइबो, जहाँ साइल बड़े वही चल जाइबो, तहरी माई के उतरबो के मार चढ़ जा तेरा ऊपर। कतना चढ़ला के बाद तो तू पैदा भइलो के अभी एकरा आइला 9 महीना नहीं खे भई। कतना एकर बाबूजी चढ़ल होई है रिक्शा पर, टेम्पू पर, तब न जाके आइल होई। बेचारा इतना मेहनत के बाद बताओ ऊपर चढ़ अंतरिक्ष में जाइबा। जो हमार गाना आजकल ओहो जी बाजता
कि माँ के ज्योति से नूर मिलता है, सभी के दिलों को सुरूर मिलता है, कि माँ के दरबार में जो जाए खाली हाथ